झारखंडी जोहार साथी मन, मोय कृष्णा रौरे देखत ही अपन YouTube channel Krishna sir GS knowledge में। तो साथी मन, रौरे मन कैसे नाही? मोर विचार से रौरे मने बहुते बेस हो। तो चलू, आज हमरे झारखंड में जेएसएससी सीजीएल परीक्षा जे नागपुरी विषय आहे, उकरे भी सिलेबस कर अनुसार हमरे चर्चा करब। खंड ग में नागपुरी लोक कथा है गद्य साहित्य में, उकरे में हमरे गद्य साहित्य में आई दूसुट भेड़ा कहानी कर चर्चा करब, जे पशु पक्षी मन कर माध्यम से समाज के एक शिक्षा देकर बात करल जाए है और पशु कर पक्षी मन के आधार बनाए के जे कहानी बनाया जाए है, उकरे में आदमी मन के मानवीय भावना कर आधार पे व्यक्त करे कर रूप के बताया जाए है। तो हमरे आज दूसुट भेड़ा कहानी कर चर्चा करब और इकरो सवाल मन के भी चर्चा करब। तो रोरे जी से जाना थी कि दूसुट भेड़ा ये पशु पक्षी संबंधी कहानी मन है के, और इ कहानी में का है कि एगो गांव में रहे एगो बुढ़िया रहत रहे और बुढ़िया जाइत के हलवाइन रहे। पूछल जा सकेला, बुढ़िया का रहे? जाइत कर हलवाइन रहे। वो बरन बरन का मिठाई बनात रहे और बेच चलत रहे। सेहे बेरा का रहे, बेच के अपन जिंदगी चलात रहे कहू, और ओहे बेरा दसी जतरा पहुंच रहे और बुढ़िया जतरा में बेचक ले, कौन जतरा में? दसई जतरा में बेचक ले बरन बरन कर मिठाई बनाए रहे और अपन जिंदगी चलाए कर कोशिश करत रहे। ये तो कोनो व्यक्ति के या कोयो व्यक्ति के कहल जाए, जिंदगी चलाए के लिए बहुते तकलीफ कर होएला और मुद्दा बेचते जीवन के चलाए के लिए तकलीफ कर सामना करके पड़ेला। तो हियाँ यह चीज के बताल जाए है और ये कहल जाए जे जितना मेहनत करी, जिंदगी में लड़े कर ताकत रखेला, वह दुनिया में तकलीफ के सहते हुए आगे बढ़ेला। ऐसा ही कहानी कर आधार के बताल जाए है। मुद्दा का होलक, दसे महीना आए रहे और बुढ़िया अपन घरे ढेरे बरन बरन के मिठाई बनाए रहे और हिने उने कहू तो बुढ़िया कोनो काम से दूसर बटे जाए रहे। सेखनी बुढ़िया घरे एगो सिंह ऐठाल दूसुट भेड़ा घुस गेला। कैसन भेड़ा घुसलक? एगो सिंह। ध्यान रखब, भेड़ा मन के दुई सिंह रहे रहती है, एगो सिंह कर बात चर्चा करे। तो एगो सिंह वाला भेड़ा बुढ़िया घरे का होला, ढुक गेलक। अब बुढ़िया घरे ढुक गेलक तो बुढ़िया का कह रहे? बुढ़िया बरन बरन के मिठाई बनाए रहे, 100 मिठाई के वो खाए गेलक। अब बुढ़िया कहीं कन्हो जाए रहे, आलक। जब आलक तो जानलक कि उकर घरे क्या घुस रहे? भेड़ा घुसे। अब बुढ़िया का जीव खिसे का होलक, मनाए गेलक, एकदम कांपे लागलक उ। और कहावत है नी, एगो कहावत है, गरीब कहते बात सिरायल, हाय रे पापी पेट, पेट खातिर आदमी के का नहीं करे होए। ये कहावत ठीक है, कहल जाए कि गरीब कहते बातें सिराए जाएला, पापी पेट ले आदमी का नहीं करेला, कोनो भी कर गुजरेला। से बात के यहाँ गोइठ के कहल जाए है और कहावत है के। तो कहे के माने है कि अपन पेट खातिर बुढ़िया पूंजी लगाए के किसिम किसिम कर कहल जाए तो बरन बरन के मिठाई बनाए रहे दसे जतरा में बेचे के ले। मुद्दा का रहे कि भेड़ा जे है से ओकर घर में घुस के सब मिठाई बन के खाए गेलक। अब खाल बादे का है, देखू, मुद्दा बाहर है दूसर भेड़ा। बुढ़िया कहते बाहर है दूसर भेड़ा, बुढ़िया कर घरे मिठाई पालक और 100 मन मुताबिक मिठाई मन के खाए सिराए देलक। भेड़ा बहुते इठाल और इतराल रहे। भेड़ा कैसन रहे? बहुते इतराल रहे, इठाल रहे और केकरो नहीं गदनत रहे। बहुते इठाल, इठाल माने इसनो केकरो नहीं गदने ना, अपन जे मोट मुरझे है से करे ना। तो बुढ़िया बेचारी डरे डरे आंगना में ठाढ़ भेलक। ठाढ़ भेलक माने कहे माने कहे खड़ा भेलक और ठड़ा होलक और हकालक। का कहलक? मोर घरे के ढुई खा। बुढ़िया अपन घरे आंगना जगह पहुंचलक और वहाँ कहत है के मेर मोर घरे ढुई खा। तो का कहते? बुढ़िया कर बात सुन के भेड़ा घरे भीतरे से का कहते? मोए भे do do भेड़ कुंवारा, हाथी कर दू दांत तोड़ो ना, रमजोड़ा बाघ कटाकट मारो ना, सांप कर नेठो बनाओ ना। पूछ सकेला, का कहते भेड़ा बुढ़िया के बात सुन के? मोए भे do do भेड़ कुंवारा, माने वो भेड़ा कहा के कुंवारा है के, और हाथी का दूगो दांत तोड़ो ना, कहते हाथी का दूगो दांत तोड़ो और रम जोड़ा बाघ कटाकट मारो ना। रम जोड़ा जब बाघ है सेको कटाकट खाए जाओ ना, मार दो ना, और सांप जे रहे लोग के तो नेठो बनाए के मोए। अपन सिर में लेना। तो नेठो कर आजकल रौरे मने देखो, गांव देहात में बहुत सा मन के सामान मन के बोई, जैसे जनाना मन बोई के जाए ना, तो सिर में पानियो लगे ना या कोनो सामान के लेगे ना, तो सिर में का लेवे ना? नेठो लेवे ना। तो है तेरी भेड़ा का होते, सिर में सांप कर का बनाओ ना? नेठो बनाओ ना। बुढ़िया भेड़ा कर बात सुन के अगम डराई गेलक। का होलक? बुढ़िया बहुते डराई गेलक, एकदमे डराई गेलक। डराल लक और उ जग से भाग गेलक। कोई भी या कोइयो रही, ऐसन डराए के का होला? भाग जाएला। तो डरे बुढ़िया के आधा जान हो गेलक। उके ऐसन बुझालक कि मोय मोर गेलो। बुढ़िया के जान का होला? जान एकदम आधा हो गेल। उके बुझाते कि मोर जान न के मोय तो मोर गेलो, से लगे बुढ़िया के बुझाते। डहर में चलते चलते बुढ़िया के एगो हाथी से भेटालक। बुढ़िया के डहर में चलते चलते के भेटालक? एगो हाथी भेटालक। हाथी बुढ़िया के डराल देख के पूछेला, तो के का होलक जे इतना डराल बुझाथिस? हाथी डहर में भेटाएला और बुढ़िया के पूछत है, तो के का भेलक जेते डराल डराल बुझाथिस? कोनो बात है तो बताओ। बुढ़िया 100 बात तक के हाथी के बताए देलक। के बतालक? हाथी के बतालक। और हाथी कहलक, चल तो मोर संगे, उके मोय सोढ़े से ऐसन लेपेट के फेंक दमू, उकर पता नहीं चली। तो केकर पता नहीं चले कहते? हाथी कहते, चल बूढ़ा भेड़ा जगह कौन है के भेड़ा, उके से सूढ़ में लेपेट ले मोर फेंक देमू नहीं, कहाँ फेंकाई कोनो पता नहीं चली। के कहलक? हाथी कहलक। बुढ़िया हाथी कर संगे अपन घर आलक। के आलक? बुढ़िया आलक, अपन घर आलक। बुढ़िया के हाथी कहलक, बोलाऊ के हकाओ। तो बुढ़िया अंगना में ठहरालक और हाथी बुढ़िया से कहलक के वो हकाओ। हकालक और बुढ़िया हकालक तो भेड़ा भीतरे से फिर का कहलक? ओहे कहेला, मोय भे do do भेड़ कुआरा, हाथी कर दू दांत तोड़ो ना, रम जोड़ा बाघ कटाकट मारो ना, सांप कर नेठो बनाओ ना। देखो, फिर वह बात के कहते, डरवाए के लिए कहते भेड़ा, ताकि कोई उके ना मारे, उकर जगह ना पहुंचे, ऐसा नु भेड़ा कहते। हाथी बात सुन के तो डराए गेलक और बुढ़िया के कहलक, मोय नहीं पार मुँह। हाथियो डराए गेलक। सोचू, ओते बड़का हाथी है, वो भी डराए गेलक और कहते, मोय नहीं पार मुँह, ई तो कहते मोर दुइयो दांत के तोड़ दे। हाथी कर बात के सुन के बुढ़िया कर जान औरे का हो गेलक? सूख गेलक। अब उ जे मदद करे का है, से अगर डर के भाग जाई तो केकरो मन का होई या जान का होई? सूख जाई। से लके हियां बुढ़ियो कर जान सूख गेलक। हाथी कर बात सुन के तो बुढ़िया कर जान एकदमे सूख गेलक। कोनो नहीं बुझा लागलक, कोनो आसरा भरोसा को बुझाते नखे, कोनो धीरजो नहीं धरे पारत। का के धीरज धरे पारी? डर से तू कर हालत खराब है। कहे ना जे कहल जाए, तेले मुड़ सो तेल लगैया, छुछा मुड़े क्यों नहीं। सही बात कहल जाए, सत्य बात है कि जेकर सिर में तेल है या कहू तो जेकर बल है, जेकर पैसा है, सेके सब का कहे ना, उकर सब सहायता करे ना, मदद करे ना। लेकिन जे कंगाल है, जेकर खाए के नखे, कोनो नखे, सेके कोइयो का करे ना? सहायता नहीं करे ना, मदद नहीं करे ना। वह बैठ के यहाँ बुढ़िया कहत है, हाय रे हृदय, हाय रे मन। बुढ़िया कर आंख से झरझराल लोर गिरे लागलक। अब एते सुन के बुढ़िया का हो गेलक? ओकर आंख से लोर झरझराते, आंख से पानी गिरत है। काले कि बुढ़िया दसई में बरन बरन के मीठा बनाए रहे, मिठाई बनाए रहे बेचे के ले और भेड़ घुस के खाए देलक। मुद्दा वो तो भागते न खे। डर से बुढ़िया के कांपत है। चारों बटे ओके अंधार दिसे लागलक। अब कोनो दिखते न खे न, ओके कैसे निकाल जाए, वो निकलाल जाए के भेड़ के? तो कोनो ओके जरूरते नहीं दिखत है, कोनो आश्रय नहीं दिखत है। तो बुढ़िया का हो गेलक? ओके चारों दने उपाय नहीं सूझे लागलक। जने जाते तने ठेवना भय गड़ा भेद पाते। कहे के माने, जने जाते तने से ओके निराशा हाथ लागत है। कोनो के भेटाते नखे कि काला कि भेड़ा के घर से निकाल। बुढ़िया के कोनो उपाय नहीं सूझलक। बुढ़िया हार गुन के जने तने जाए के लागलक। अनमनात है, हेने ओने जात है। दुनिया में उकर सहायता करवैया क्यों नहीं दिखत है। बुढ़िया हेने ओने घूम चलत है, अनमनात है, कोई उकर सहायता करखे वाला नखे। अब नखे तो बुढ़िया भी हेने ओने कांदा कहीं भूलत है। कांते कबलबते जीव बेहाल हो जाए बुढ़िया कर। आंख से लोर ढरक ढरक के बुढ़िया कर छाती में चुई के भर जात है। गरीब बुढ़िया और जने मन तने चले शुरू कर दे रहे हैं। चलते चलते डहर में एगो बाघ भेटाई गेलक। बुढ़िया के चलते चलते के भेटाई गेलक? एगो और बाघ भेटाई गेलक। बाघ बुढ़िया के हाल चाल के पूछलक तो बुढ़िया हाय रे बिलकत। बुढ़िया, कहे के माने कि बुढ़िया के हाल चाल पूछत है बाघ, तो बुढ़िया तो कानते है, अपन हालत के बताते, तो अपन सब विपैत के बाघ के बताए देलक। बाघ तो इसनो शेर होए तो बहुते ताकतवर होएला। बाघ बुढ़िया के साहस देलक, कहलक, चल मोर संगे, चल चल तो तोर घर चल, देखत ही कैसन भेड़ा है, मैं वो हरामजादा के खाइए खत्म कर दूँ। का कहते? वो हरामजादा की के कहलक? भेड़ा के कहते कि वो हरामजादा के खाइए देमू। संगे संगे बाघ आलक बुढ़िया संगे। अब कहलक के हकाओ। हकाल बाद कहलक का? बुढ़िया कहलक काल भेड़ा का है वह पुराना बा गोइठ के। बुढ़िया बोलालक तो वह पुराना गोइठ के कहत है, मोय भे do do भेड़ कुंवारा, हाथी कर दू दांत तोड़ो ना, रमजोड़ा बाघ कटाकट मारो ना, सांप कर नेठो बनाओ ना। इसन के कहलक? भेड़ा फिर कहत है। बाघो भाई गेलक डर से। बाघ का कहत है? देखू, सुनू। भेड़ा कर बात सुन के बाघ भागे कर डहर नहीं पालक। एकदम में भागते भाई है, पावे नहीं कहलक कने भागी। ये बुढ़िया तो मुके कहते रमजोड़ा बाघ बाघ फटाफट मारो कहते। बुढ़िया के कहते बाघ। ये तो भेड़ कहते कि कटाकट में बाघ के मार के खा जाओ ना, मोय तो एकले आहो ना बाबा, मोय नी लागमू। ओहो डराय के भाई गेलक। टूटल दिल डीड़ दे सोच के फिर चले के लागलक। अब कोनो भरोसा ही नहीं बुझाए लागलक। बाघो छोड़ के बा सबसे देखू, पहले हाथियों छोड़ के भाई गेलक। अब यहाँ बुझाते बाघो छोड़ के भाई गेलक। अब तो इके कोनो असरा नहीं दिखत है, कोनो दने कोनो सुझावे नहीं दिखत है, कोनो सूरत नहीं दिखत है कि अब सोचल का जाए। तो का होलक से एक हने फिर डहर में गोटे के एगो सांप भेटाइला। बुढ़िया के भेटाइला? गोटे के एगो सांप भेटाला। सांप ओहे तो कहलक और बुढ़िया कर संगे संगे बुढ़िया का घर आलक। बुढ़िया कहलक हका। दूसर भेड़ा कर बात सुन के सांप भी भागे के लागलक। तो दूसर भेड़ा फिर वही बात के कहलक, मोय भे do do भेड़ कुंवारा, हाथी कर दू दांत तोड़ो ना, रम जोड़ा बाघ कटाकट मारो, सांप कर नेठो बनाओ ना। अब नेठो बनाओ ना, सांप कर बात सुन के तो सांपो भाई केलक। अब देखू आगे का होते। अब बूढ़ी ये शेख का होलक, सांप भाई केलक। अब बुढ़िया ठीन कोनो उपाय नहीं रह गेलक। दुनिया का सब भरोसा के छोड़ के गरीब बुढ़िया डीड़ कई फेटा लपेटलक। डीड़ मने साहस देलक आ पूरा फेटा के बांध लेलक। अरे एगो मोठा एक मोट संगाट के हाथ में धरलक और घरे में अपन घरे ढुक गेलक और गरियाते गरियाते कहे के लागलक, कौन पकड़ रहा मोर घरे ढुई खरे? के कहलक? बुढ़िया कहलक। के कहते अपन घर में घुस के? वो दूसर भेड़ा के कहते, कौन पकड़ रहा मोर घरे ढुई ढुई खरे? देखल बुढ़िया और कहते, ओ तो है किस? अच्छा, तोके तोके मुके या तोय मुके एते साधत रिस? के कहते? बुढ़िया कहते दूसर भेड़ा के, तो तो मुके एते साइधिस? बुढ़िया दूसर भेड़ा के मारते मारते डंडा तोड़ देलक और दूसर भेड़ा का होलक? मर गेलक। एते मारलक बुढ़िया, एते मारलक उ दूसर भेड़ा के, ओकर डंडा तोड़ के मोराइए देलक। तो दूसर देखू, दुष्टता बेसी देरी नहीं टिके। कहल जाए, अगर केकरो से दुष्टता करत ही तो बहुते देरी नहीं टिकी, बेसी देर नहीं टिकेला। साहसे दुनिया में सब कुछ है के। गरीब बुढ़िया साहस करलक तब उके जान में जान आ गेलक। कहे के माने है, बुढ़िया सब दम से असरा देखलक, हाथी के बोलालक, बाघ हो गेलक, सांप हो गेलक, मुदा कोइयो उके सहायता करे के लिए तो गेले, मुदा डर से सब भाग गेलक। बुढ़िया साहस उठा के डंटा, मोट डंटा के संगाट के उठा के मारलक, मारे लागलक। तू बुढ़िया साहस के देखालक तो बे ओकर से पार पालक। आ मुदा का होलक कि दूसर भेड़ा मर गेलक। ये ते देखू, नागपुरी लोक कथा में कहल जाए धर्म अधर्म नेकी और बाद मित्रता शत्रुता मनकर बहुत खूबे चर्चा मिलेला। एकरो में सहयोग सहनशीलता मनकर भी चर्चा मिलेला। नागपुरी लोक कथा में कहल जाए तो पशु पक्षी मनकर भी वेदना कर भी खूबे वर्णन मिलेला। और ई कहानी मन में सबसे बेस बात का है, इकर में मानवीय भावना के उत्कट के रूप में पशु पक्षी के रूप में का करल जाएला? व्यक्त करल जाए। तो इसने दूषित भेड़ा जे हमरे शीर्षक कहानी देखली नागपुरी लोक कथा में, ईसन कहानी मनकर सवाल के रूप में अब हमरे देखब। तो हमरे 15 को सवाल देखत ही, जरूर मन के परीक्षा ले बहुते मुद्दा है। तो चलू, इस सवाल का चर्चा करब और इस सवाल के बढ़िया से रोरे मने देखब और इके लिए रोरे मन चाहब तो लिखियो सकीला, सुन सकीला। सुनब और लिखब तो इके रोर मन के सब यही हो जाए। देखू, सवाल का है इकर में, दूसर भेड़ा शीर्षक कहानी में बुढ़िया कौन जाइत के रहे? इहो जोड़ के कह सकेला, नागपुरी लोक कथा कहानी दूसर भेड़ा इसनो कह सकेला। तो यहाँ कौन जाइत के रहे? बुढ़िया हलवाइन रहे। जाइत के का रहे? हलवाइन, मिठाई मने बनाए ना से जाइत के रहे। दूसरा सवाल देखू, नागपुरी लोक कथा कहानी दूसर भेड़ा में बुढ़िया अपन जिंदगी चलाए के लिए का बेचत रहे? रउर से सवाल पूछला कि नागपुरी लोक कथा कहानी में दूसर भेड़ा में बुढ़िया अपन जीवन के चलाए के लिए, अपन जिंदगी के चलाए के लिए का बेच चलत रहे? तो का बेचत रहे? मिठाई मन बेचत रहे। अगर हिंदी में कहल जाए तो नागपुरी लोक कथा में दूसर भेड़ा शीर्षक कहानी में। बुढ़िया अपना जीविका चलाने के लिए क्या बेचती थी? ऐसा हो सकेला तो बुढ़िया का बेचत रहे? मिठाई मन बेचत रहे। तीसरा सवाल देखो, दूसर बेला शीर्षक कहानी में कौन जतरा कर पहुंचे कर बात करल जाए हे? यहाँ पूछत है कि इसन कहानी में, दूसर बेरा कहानी में कौन जतरा पहुंचल कर चर्चा करल जाए रहे? तो दसई जतरा के पहुंचल कर चर्चा करल जाए रहे। केकर? दसई जतरा। चौथा सवाल देखो, बुढ़िया दसई जतरा में का बेचे के लिए बनाए रहे? हमरे चर्चा करी अखने, कहानी में का बनाए रहे बेचे के लिए दसई जतरा में? बरन बरन कर मिठाई बनाए रहे। तो उत्तर का हो जाए? बरन बरन कर मिठाई। पांचवा सवाल देखो, दूसर भेड़ा शीर्षक कहानी नागपुरी लोक कथा में बुढ़िया घरे के ढुक रहे? अब सवाल तो पूछ सकेला नहीं रोज से कि दूसर भेड़ा शीर्षक नागपुरी लोक कथा कहानी में बुढ़िया घरे के ढुकलक? तो हमरे मन ऐसे पढ़ी, एगो सीध ऐठा दूसर भेड़ा। के घुस रहे? देखो फिर से, एगो सीध ऐठा दूसर भेड़ा घुस रहे। केकर घरे? बुढ़िया घरे। अगला सवाल देखो, छठा सवाल, दूसर भेड़ा बुढ़िया घरे ढुक के का खाए गेलक? अब दूसर भेड़ा बुढ़िया घर घुस रहे, घुस के ओकर घर का खाए गेलक? तो दूसर भेड़ा का खालक? सो मिठाई के खाए गेलक। देखो एक और आगे, सातवां सवाल, गरीब कहते बात सिरायल, हाय रे पापी पेट, पेट खातिर आदमी के का नहीं करे होएला। फिर से देखो, गरीब कहते हैं बात सिरायल, हाय रे पापी पेट, पेट खातिर आदमी के का नहीं करे होएला। इसन कहावत नागपुरी लोक कथा कहानी कर कौन शीर्षक से लेल जा है? तो इसन कहावत कर जो वर्णन है, तो कौन शीर्षक कहानी में है? तो देखो, ये दूसर भेड़ा शीर्षक कहानी में इसन कहावत मन आहे। आठवां सवाल देखो, दूसर भेड़ा शीर्षक कहानी में बुढ़िया कहलक, मोर घरे के ढुइखा? बुढ़िया कर बात सुन के भेड़ा का कहेलक? जब बुढ़िया कहेला कि मोर घरे के ढुइखा, तो बुढ़िया का बात सुन के अब भेड़ा का कहेला घर भीतरे से? घर भीतरे से भेड़ा का कहेला? देखू, मोय भे do do भेड़ कुंवारा, हाथी कर दू दांत तोड़ो ना, रंग जोड़ा बाघ कटाकट मारो ना, सांप कर नेठो बनाओ ना। का बनाना? सांप कर नेठो बनाना। किसन के कहत रहे? किसन के कहलक? तो दूसर भेड़ा कहत रहे कि मोय का करो ना कि मोय भे do do भेड़ कुंवारा, हाथी कर दू दांत तोड़ो ना, रमजोड़ा बाघ कटाकट मारो, सांप कर नेठो बनाओ ना। इसन बात के कह रहे? दूसर भेड़ा कह रहे। नवा सवाल देखो, नागपुरी लोककथा कहानी दूसर भेड़ा में बुढ़िया के चलते चलते सबसे पहले के भेटालक? तो हमरे मन जानते, बुढ़िया के सबसे पहले के भेटाए रहे? जेखनी बुढ़िया या ड्राई के भाई गेला का भेड़ के निकलाए के सोचत रहे, तो डहर में चलते चलते बुढ़िया के सबसे पहले के भेटालक? तो सबसे पहले हाथी भेटालक। उत्तर का है? हाथी। 10वां सवाल देखो, नागपुरी लोककथा कहानी दूसर भेड़ा में दूसर बेरा चलते चलते डहर में बुढ़िया के भेटालक? जब बुढ़िया के हाथी से हार गेला, हाथियों भाग गेलक, तो और दूसर आगे चलते गेलक, चलते गेलक, तो दूसर खनी डहर में बुढ़िया के भेटाए रहे? तो दूसर खनी बुढ़िया के बाघ भेटाए रहे। एकर उत्तर का होय? बाघ। 11 सवाल देखो, दूसर भेड़ा शीर्षक कहानी में चलते चलते तीसर दफा बुढ़िया के भेटाए रहे? अब हाथियों भाई गेलक डर से, बाघो भाई गेलक डर से, तीसर खनी फिर डहरे डहर फिर जात है, तो उसने खनी बुढ़िया के तीसर दफे के भेटाए रहे? सांप भेटालक। उत्तर का होय? सांप। 12वां सवाल देखो, दूसर भेड़ा शीर्षक कहानी में बुढ़िया के मदद करे के लिए के मनावे ना, मुद्दा डर के सब भाग जाए ना, हेठे देवल मन में कौन सत आहे? अभी यहाँ कहते है, दूसर भेड़ा शीर्षक कहानी में बुढ़िया की जब मदद करे का रहे, वो मुद्दा मने सब डर के भाग जाए ना, तो हेठे देवल में कौन सत है, कौन सही उत्तर है? क हाथी, ख बाघ, ग सांप, घ इकर में सोबे सही। तो इकर में का है? सोबे सही का। देखू, हाथी, बाघ, सांप सोबे आए रहे बुढ़िया के मदद करे के लिए, मुदा सोबे भाग जाना, तो इकर में सोब सही होई। 11 सवाल देखो, बुढ़िया दूसर भेड़ा के मारे के लिए हाथ में का लेके अपन घरे ढुकलक? सवाल का है? दूसर भेड़ा के मारे के लिए बुढ़िया अपन हाथे का लेके रहे रे? ठड़ुआ के हिम्मत करके, साहस करके, एगो मोट संगाट। उत्तर में का हो? एगो मोट संगाट लेके घुस रहे। 14 सवाल देखो, दूसर भेड़ा शीर्षक नागपुरी लोक कथा कहानी से हमरे मन के का शिक्षा मिलेला? अब इसन दूसर भेड़ा शीर्षक कहानी जे है, नागपुरी लोक कथा कहानी मन से हमरे मन के का शिक्षा मिली? हमरे का सीखब इकर से? साहस करे सीखब। ई कहानी से, दूसर भेड़ा शीर्षक कहानी से हमरे का सीखब? साहस करे सीखब, हिम्मत करे सीखब। 15 सवाल देखो। दूसर भेड़ा कहानी में मानवीय भावना कर उत्कट रूप के केकर बट ले व्यक्त करवाल जा है? तो देखो, यहाँ पशु पक्षी बट ले व्यक्त करवाल जा है। तो साथी मन, ये उत्तर है के पशु पक्षी बट ले। तो इस वीडियो के रोरे मैंने बार बार देखू, देखल बाद यहाँ ईसन सब आंसर मने आए है, उत्तर मने आए है कहल जाए। ठीक है, देवरे मने देखू, लिखू और सबके याद कर लू। ये तो पढ़ब तो रोल मन के खुदे सब रोल के दिमाग में बैठ जाए। तो वीडियो के बार बार देखू, लाइक जरूर करब, कमेंटो करब और सब्सक्राइबो करब। सब्सक्राइब करब तो मुद मुद बात रोल मन तक पहुंचते रही। झारखंडी जोहार।